ऊपर डमरू बाजे। अरे शिव भोले भंडारी का। अरे पर्वत ऊपर डमरू बाजे, शिव भोले भंडारी का। अरे तीन लोक का नाथ कहे, तेरा फिर भी भेष भिखारी का। और पर्वत ऊपर डमरू बाजे, शिव भोले भंडारी का। ओ तीन लोक का नाथ रे, ओ फिर भी भेष भिखारी। अरे भोले। पर्वत ऊपर डमरू बाजे, शिव शंकर भंडारी का। ओ तीन लोक का नाथ रे, तेरा फिर भी भेष भिखारी का। हाँ, महेश यादव की चौधरण, 1100 रुपए से सम्मान भाई, जोरदार तालियां। देवी जी के चरणों में नतमस्तक, बार बार धन्यवाद। ये देवी जी 500 रुपए से सम्मान करती हैं, बार बार धन्यवाद। ए सुन भोलेनाथ मेरी बात, मैं कहूँ जोड़ के हाथ, तेरी सेवा में लगी रहूं, मैं दिन देखूं ना रात पिया। अरे खुले के मां रहना हो सै, ओ मेरी बीर की जात पिया। और मेरे पे भी चाहिए सै दो आंगल की छात पिया। और ब्याही बीर का ख्याल करे। और ब्याही बीर का ख्याल करे। ओ धर्म के घर बारी का। और तीन लोक में कौन करे मेरा देश रखा। रे भोले। शिव भोले भंडारी का। ओ तीन लोक का नाथ है, फिर भी भेष भिखारी का। ओ साथी आजा, साथी आजा। ओ यार तेरा प्यार तो है मेरी जिंदगी, वो तू नहीं तो जिंदगी में क्या है जिंदगी। ओ तू नहीं तो जिंदगी क्या है जिंदगी। राकेश सहरावन संजीत के साला। कितने? 500 रुपए से सम्मान, बार बार धन्यवाद। मनोज 500 रुपए से सम्मान करते, बार बार धन्यवाद। राज सिंह जी हसनपुर से यादव साहब 500 रुपए से सम्मान, बार बार धन्यवाद। संदीप यादव अहीर माजरा गांव से 200 रुपए से सम्मान, बार बार धन्यवाद। ए जीव और जंतु, पशु पखेरू, सब रैन बसेरा वो चावै सै। सांप रहे खुम्बी के मां, और शेर म्यान में पावै सै। बैयां का रे देख घोंसला, और बड़ा अचरज सा आवै सै। बिरड़ ततैये रहैं छत्तां में, मकड़ी भी जाल बनावे से। और चिड़ा कबूतर काला कागा, ओ चिड़ा कबूतर काला कागा, बनावे घोंसला अपनी प्यारी का। ओ तीन लोक में तेरा फिर भी भेष भिखारी का। पर्वत ऊपर डमरू बाजे, शिव शंकर भंडारी का। ओ तीन लोक का नाथ है, तेरा फिर भी भेष भिखारी का। तू मुझको बड़ा सताएगी, याद तेरी आएगी, मुझको बड़ा सताएगी। और जिद ये झूठी तेरी मेरी जान लेके जाएगी, याद तेरी आएगी, मुझको बड़ा सताएगी। ओ जिद ये झूठी तेरी मेरी जान लेके जाएगी, ओ याद तेरी आएगी। ये हमारे छोटे भाई ईश्वर यादव अस्पताल गांव से 1100 रुपए से मान सम्मान करते हैं हम भाई का। ये हमारे छोटे भाई ईश्वर यादव जी अस्पताल गांव से 1100 रुपए से मान सम्मान करते हैं हम भाई का, बहुत बहुत धन्यवाद करते हैं। इससे पहले हमारे भाणजे ने भी 500 रुपए का मान सम्मान किया था, राकेश और सागर ने, उसका भी बहुत बहुत धन्यवाद है। 1100 का था। भाई, मैं बिछड़ जाऊं, मेरा देख ध्यान नहीं। भाई, 1100 का हुआ, और जो भी दान दे रहा भाई, उसका बहुत बहुत धन्यवाद है। एक हमारे भाई आए हुए हैं और बिल्लू, ये हमारे बड़े भाई बिल्लू पहलवान महारानी एन्क्लेव से 500 रुपए से हमारा मान सम्मान करते हैं हमारी पार्टी का भाई, बहुत बहुत धन्यवाद। ये हमारे बड़े भाई फौजी साहब 500 रुपए से मान सम्मान करते हैं। हम फौजी साहब का तहे दिल की गहराइयों से धन्यवाद करते हैं, धन्यवाद करते हैं। इतनी बात सुनकर भगवान शंकर हंसने लग जाते हैं। न्यू बोली पार्वती के हंसे मत ना, हंसने से काम नहीं चलेगा। हाँ, बहुत कष्ट देखे हैं मैंने तेरे साथ। ये हमारे भाई अनिल बरनाला जी चंचल पार्क से 500 रुपए से मान सम्मान करते हैं, भाई का बहुत बहुत धन्यवाद करते हैं। बोली, हंसने का काम नहीं चलेगा, बहुत कष्ट देखे हैं मैंने तेरे साथ। शुरू दिन तो मैं सहन कर रही हूँ, मेरी सारी सखियां नाटे थी, अक ब्याह मत करे तू इसते। अरे इसके रहने का घर नहीं, शमशान घाटों में रहता है, भूत प्रेतों से बात करता है। अरे नाग ऊपर ते गेर कर रखा गल में। मनोज बकरवारा से आदरणीय पहलवान जी, बाबा पीर अखाड़ा सलाना, जिन्होंने बहुत अच्छे अच्छे पहलवान इस हरियाणा को दिए हैं। मेरा भी सौभाग्य रहा, कुछ दिन ये मेरे गुरुजी रहे, सांडा पहलवान जी उनके साथी हैं। 500 रुपए से पहलवान जी ने सम्मान किया, बार बार धन्यवाद। चौहान इलेक्ट्रॉनिक ओम विहार से 200 रुपए से सम्मान, बार बार धन्यवाद। बोली, नाग और के रखे गल में, अर जे खा ली नाग ने तो मरेगी बिनाई, कित के सुख देखेगी। और क्या कहती है तीसरी कली में? विकासपुरी संगठन मंत्री धर्मवीर सिंह जी, धर्मेंद्र जी, 500 रुपए से सम्मान, बड़ा बड़ा धन्यवाद। ए सारी देवी रह भवन में, ओ सारी देवी रह भवन में, म्हारे अपना घर कोन्या। अड़ै पर्वत ऊपर रहणा हो सै, कोई बस्ती गाम नगर कोन्या। ए सारी सखियां बोली मारे, यो तेरे लायक वर कोन्या। सुंदर सा मेरा महल बणा दे, इब होता कति सबर कोन्या। अरे दुनिया देखण आवे महल, दुनिया देखण आवे महल ने। यो तेरी गोरा प्यारी का, ओ तीन लोक मां तेरा फिर भी भेष न्यारी का। ओ डमरू बाजे उस शिव भोले भंडारी का। ओ तीन लोक का नाथ कहे, फिर भी भेष भिखारी का। ये हमारे छोटे भाई रामधन बरगड़ साहब 200 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। भाई का बहुत बहुत धन्यवाद। चमनलाल गंगाराम हॉस्पिटल, विधायक जी के भाई की रागनी पर खुश होकर के 500 रुपए से सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद। एक मिनट भाई। जय हनुमान अखाड़ा हसनपुर, जहां पर बहुत अच्छा सांस्कृतिक प्रोग्राम, अखाड़े की नींव रखी गई, हमारा कार्यक्रम भी था वहां। 500 रुपए से सम्मान किया, बार बार धन्यवाद। और आखिर में कहने लगी पार्वती, अगर तेरा कोई भगत मांग लेता कुछ तो इब लग उसकी झोली भर देता, पर मेरी नहीं मानेगा एक भी बात कती भी, चाहे मैं कितनी कह लूं। न्यू बोला, पार्वती, म्हारे भाग में महल का सुख नहीं है, नहीं है। क्यों नहीं है? अरे मैं बणा भी दूंगा, पर कुछ ना कुछ ऐसी घटना घटेगी, मेरा मन कहे कि हम उस महल में रह नहीं पाओगे। पार्वती के कहने से भगवान शंकर ने वो महल बनाया था। जब उसकी गृह प्रवेश हुई तो रावण को बुलाया गया था और बोला, भाई मांग ले, तने के चाहिए? वो रावण न्यू बोला, भगवान, मेरे तो तेरा यो महल ही पसंद आ गया, मन्ने तो यो ही दे दे तू। और क्या क्या आखिर में? ये देवों को तू अमृत देता और खुद पीता है जहर पिया। भगतों की झोली भरता, मेरे तै के बैर पिया। ए सुंदर सा मेरा महल बना दे, सुंदर सा मेरा शहर पिया। हरियल बाग लगा चौगरदे, मैं रोज करूंगी सैर पिया। और दयाचंद ने ठेका दे दिए, दयाचंद ने ठेका दे दिए। मेरी महल अटारी का। ओ तीन लोक का नाथ तेरा फिर भी भेष पर्वत पर डमरू बाजे शिव शंकर भंडारी का। ओ तीन लोक का नाथ कहे, फिर भी भेष भिखारी।